बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। सब देवता मन भगवान के पास पहुंचे, कहाँ? क्षीर सागर। अब भगवान ल कथे, प्रभु, अब आप आ जाइए, संसार सागर में आपका जन्म लेने का समय आ गया है। तब भगवान हे तौन किहिस, देखो जी, वो आकाशवाणी हा का बोले हे? आकाशवाणी हा का बोले हे कि देवकी का आठवां संतान तेरा काल होगा। कहे ना? कथे, हाँ। त अभी मोर टाइम नहीं आए, आए के। अभी छह पुत्र को, मेरी माता के छह पुत्र को कंस ने मार डाला। अब सातवां नंबर में मैं नहीं जाऊं, हाँ, आठवां में जाहूं। तब बलराम भैया हा, वो शेष नारायण भगवान हा क्षीर सागर में सुते रथे। का में सुते रथे? शेष नारायण ला गद्दा बना के, हाँ, हमन का में सुते रथन? खटिया में, नी पलंग में, नी सोफा में। घर में सुते रथन, छत में सुते रथन, लेकिन भगवान क्षीर सागर में सुते हे। शेष नारायण के गद्दा बना के सुते हे। का? क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावा तेरा। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावा तेरा। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावा तेरा। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावा तेरा। ए दे लक्ष्मी चरण दबावा तेरा। लक्ष्मी चरण दबावा तेरा। लक्ष्मी चरण दबावा तेरा। लक्ष्मी चरण दबावा तेरा। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावा तेरा। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावा तेरा। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावा तेरा। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावा तेरा। भगवान क्षीर सागर में सुते हे, शेष नारायण के गद्दा बने हे, अउ लक्ष्मी माता हा, लेन बताओ, लक्ष्मी माता कहाँ हे? हाँ, भगवान के चरण दबावत हे। प्रेम से बोलो लक्ष्मी मैया की। जय। काबर नंगत चरण ला दबावत रथे भगवान के, कथे लक्ष्मी माता। जब भी देखबे टेलीविजन में, लक्ष्मी माता भगवान के पाँव ला दबात रथे। कइसे? काबर दबावत रथे? का भगवान थक लागत होही वो भगवान ला जादा? धुन भगवान के पाँव नंगत दरद करत होही? नहीं, लक्ष्मी माता ह तुमन ला बताए बर, तुमन ला बताए बर लक्ष्मी माता भगवान के चरण दबावत हे। हाँ। काबर तहु मन कोनो दूसरा नो हो दाई हो, लक्ष्मी माता के रूप हरो बेटी मन। लक्ष्मी माता बतात हे, बेटी हो, तहु मन मोर रूप हरो, अपन अपन पति देवता के चरण ला दबाव, भवसागर ले पार हो जाहू। त आजकल कोन घरवाली अपन घरवाला गोड़ ला दबाथे? कोन घरवाली अपन घरवाला गोड़ ला दबाथे? ले तो वो गुड्डू के मम्मी, एक कन पाँव ला दबा दे, नांगर जोत के आए हों, गोड़ हा नंगत पिराथे। झरझर झरझर करत निकलही भीतरी डहर ले। तीछ नांगर जोते हस। हैं? हमू त अतेक बड़ बड़ ढेला ल फोर के आए हन, हमर पाँव कोन दबाही कथे। बोलो शंकर भगवान की। खतरा हे नहीं आज की स्थिति। अब पहिली घरवाला गोड़ ला, चरण ला दबाए बिना, सेवा करे बिना माता मन शयन नहीं करे। हैं। आजकल गोड़ दबाना बंद होगे, गेभड़ी दबाना चालू। हाँ, वो तो फटफटी के बटन नहीं चपका रहा है, कूद के बैठ जाथे, चलो जी। अइसे बोलो शंकर भगवान। जय। तो ये चरण दबाई आजकल से चालू नहीं होए हे, सतयुग से लक्ष्मी माता भगवान के चरण ला दबाथे, उहाँ से चालू। सुने? हाँ, अपन पति देवता के सेवा करना चाहिए। पति केवल पति नहीं, पति परमेश्वर हे, पति भगवान हे, पति परमात्मा हे। एला जानो, मानो, एला सीखो अउ लइका मन ला सिखाओ। त आजकल सब बंद हो जात हे। बोलो भक्तवत्सल भगवान की जय। है कि नहीं भाई? तेकर सेती तुमन ला लक्ष्मी कथे, लक्ष्मी। बेटी मन ला लक्ष्मी कथे, बहू मन ला लक्ष्मी कथे, कथे कि नहीं कहा? जब ससुराल ले बेटी मन मइके जाथो, ससुराल ले जब बेटी मन ह मइके जाथो, त तुंहर दाई मन कथे नहीं, हमर लक्ष्मी बेटी आगे, लक्ष्मी बेटी आगे, लक्ष्मी बेटी आगे। अइसे? हाँ। अउ तुंहर दमाद मन आथे त कथो का, दमाद मन? तुंहर दमाद मन आथे त कथो का, हमर लक्ष्मण दमाद आगे। बोलो शंकर भगवान की। हाँ, लेकिन बहू जब आथे, बेटी जब आथे, त लक्ष्मी बेटी आगे कथे। तुमन लक्ष्मी हो, तुमन ला देवी घलो कथे। त कुंवारी रथे त बिचारी मन राखी तिहार के दिन भाई बर उपास रथे, भैया मेरे राखी की बंधन को निभाना। भाई बर उपास रथे। बिहाव हो जाथे त घर वाला बर तीजा उपास रथे, लइका आ जाथे त लइका बर कमरछठ उपास रथे। तभे ते मन ला देवी कथे जी, हमन ला नहीं कहा, देवा में बता दे। बोलो शंकर भगवान की। नीचे चलो न, बता ना, कोई भाई हा अपन बहिनी बर उपास रथो, राखी बांधथे ते दिन? नहीं रहा। कोई घर वाला हा तीजा तिहार के दिन अपन घर वाली बर उपास रथे? नहीं रहा। कोई लइका हा कमरछठ तिहार के दिन अपन दाई बर उपास रथे? नहीं रहा। हाँ, लेकिन दाई मन रथे, तेकर सेती दाई मन हा देवी ए, माता मन लक्ष्मी ए। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। ता भगवान विष्णु जी कथे शेष नारायण ला, शेष नारायण जी, जी प्रभु, आप क्या निवेदन कर रहे हो? ता शेष नारायण हा कथे, प्रभु, एकर पहिली वाला युग, जेला त्रेता युग किहिस, त्रेता युग में मेंहा तोर छोटे भाई बने रहेंव प्रभु। मोर नाव लक्ष्मण रिहिसे। हर बात में मेंहा तोर बात मानेंव। कई ठन तोर बात अइसे रिहिसे जेला मेंहा न चाह करके भी करेंव। सीता मैया ला आखिरी में तेहा जंगल में छोड़ के आजा लक्ष्मण, अइसे कहि दे। माता जानकी गर्भवती स्थिति में रिहिसे, लेकिन बड़े भैया के आज्ञा पालन करना हे कहिके मैं हा माता जानकी ला उहां जंगल में छोड़ के आ गेंव। जब माता जानकी के रावण हा हरण करिस, ते कहि देस, मैं मिर्गा मार के आवत हूं लक्ष्मण, इहिंचे रबे कहिके। अब ओती जब वो मिर्गा चिल्लाइस, "हाँ लक्ष्मण," त भौजी हा कहि दिस, "जा, तोर भैया ऊपर विपत्ति आहे," कहिके। फेर मोला जाए लाग। पग पग में मोला समस्या, तड़फन, पीड़ा होइस प्रभु। ए दरी मैं छोटे भाई नी बनंव। भगवान कन्हैया कथे, "कइसे करथस जी?" कथे, "मैं छोटे भाई नी बनंव, त मैं बड़े भाई बनहूं।" अच्छा, भगवान कन्हैया कथे, "ओके, ते दरी बड़े भाई बन जा।" त भगवान कन्हैया के बड़े भाई बलराम जी महाराज देवकी मैया के गर्भ में आकर के स्थापित हो जाते हैं। स्थापित हो गे बलराम भैया। त अब ए डहन भगवान कन्हैया हे, तौन कथे योग माया ला, योग माया, बलराम भैया का जन्म हुआ है, जानकर कंस बौखला जाएगा। योग माया कथे, "क्या करूं प्रभु?" योग माया कथे, "देवी योग माया, आप जाकर बड़े भैया बलराम को देवकी मैया के गर्भ से निकालो और देवकी मैया के गर्भ से निकाल कर क्या करूं प्रभु? गोकुल में रोहिणी मैया रह रही है, उसके गर्भ में बलराम भैया को डालो।" गोकुल में रोहिणी मैया रह रही है, उसके गर्भ में बलराम भैया को डालो। ए बिरना, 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 चोला तोर माटी होही काया तोर बिरना। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तन बिरना। ए बिरना, बिरना, बिरना। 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 तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तन बिरना। ओ तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। हाँ। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तन बिरना। ओ तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। हाँ। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तन बिरना। योग माया जो है, तुरंत कंस के कारागार में पहुंचती है और कारागार में जा करके माता देवकी जो है शयन किए हुए है। सुते हे माता देवकी हा, तेकर पेट के लइका ल योग माया हा योग शक्ति से निकाल लीस। अउ निकाल के कहाँ पहुंच गे योग माया? गोकुल। अउ गोकुल में माता जी शयन किए हुए हैं, रोहिणी मैया। ध्यान से सुनत हो कथा ला। तो रोहिणी मैया काकर घर वाली है, चलो बताओ। बलराम के दाई काकर घर वाली है? हैं? काकर? वासुदेव। बहुत जोरदार, गुड़िया रानी के लिए एक बार जोरदार ताली बजाओ भाई। वाह। वसुदेव महाराज की पहली पत्नी है रोहिणी मैया। उसके गर्भ में ले जा करके बलराम महाराज को माता योग माया स्थापित कर दिए हैं। समय आइस, जे दिन आप मन कमरछठ मनाथो, कमरछठ तिहार, तो वही कमरछठ के दिन माता रोहिणी के गर्भ से एक प्रगट राजकुमारा, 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 एक प्रगट राजकुमारा। ओ हा दुनिया के हितकारा हो, दुनिया के पालनहारा। ओ दुनिया के हितकारा हो, दुनिया के पालनहारा। ओ हा दुनिया के हितकारा हो, दुनिया के पालनहारा। ओ दुनिया के हितकारा हो, दुनिया के पालनहारा। दुनिया के पालनहारा। दुनिया के पालनहारा। बोलिए बलराम भैया की जय। कमरछठ तिहार जे दिन आप मन मानथो, तिही दिन कमरछठ के दिन बलराम भैया जो है माता रोहिणी मैया के गर्भ से जन्म लेकर के आते हैं। आकाश ले देवता मन फूल के वर्षा करत हे, दुंदुभी बाजत हे, नगाड़ा बाजत हे, सब देवता मन नाचत हे, झूमत हे, गावत हे। बोल रे बलराम भैया की जय। शंकरसन महाराज की जय। बलदाऊ भगवान की जय। योग माया कहती है, प्रभु, आप मन कहे रहे हो कि बलराम भैया ला ले जा करके माता रोहिणी के गर्भ में स्थापित कर दिया, कर देना कहे थे, सो मैं कर दी। अब मेरे लिए क्या आज्ञा है प्रभु? भगवान कहते हैं, योग माया, काम तो अभी आपका कुछ बाकी है, लेकिन थोड़ा समय रुको जरा। बलराम भैया के जन्म होइस, ओकर बाद में सब देवता मन हे तौन भगवान कृष्ण जी ला निवेदन करे लग गे, विनती करे लग गे, प्रभु, इस अत्याचारी, अनाचारी, पापी कंस के पाप से हमारे धरती माता को मुक्त करो प्रभु, मुक्त करो। हे कृष्णा, इस आतंक से हमारे धरती मैया को मुक्त करो। तब भगवान कृष्ण जो है माता देवकी मैया के गर्भ में जाकर के स्थापित हो जाते हैं। प्रेम से बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। देवकी मैया के गर्भ में जइसे भगवान कन्हैया आइस, वो पूरा कुरिया भर वो, वो जेल खाना में अंजोरे अंजोर, सुरुज उगे हे का के बरोबर अंजोर, रगरग ले कपाट डहान ल अइसे झांक के देखे द्वारपाल मन, कहीं नहीं दिखे, अंजोर। सब देवता मन हे तउन भगवान के स्वागत करे बर खड़े हे। भगवान कथे, स्वागत मत करो अभी, बाद में करहू, 6 दिन बाद, 6 दिन बाद स्वागत करहू। अभी स्वागत करहू तो मामा कंस आ जाएगा, बात बिगड़ जाएगी। तो क्या करना है, चुप्पे चुप्पे वाला होही मोर जनम हा किहिस। हाँ, फटाका नी फोरना हे किहिस। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। फटाका झन फोरहू। देवता मन फटाका झन फोर कहाथे। मत फोरहू ना भाई। 5 दिन के बाद छठवां दिन में फोड़ना फटाका। ओके। माता देवकी के गर्भ से श्री नारायण जी वृंदावन बिहारी लाल जी जन्म लेने के लिए तैयार हैं। बिल्कुल टाइम फिक्स। देखत, भादो के महीना कृष्ण पक्ष में भगवान जो है बुधवार के दिन है, 12 बजे रात्रि के भगवान कन्हैया जो है जन्म लेके समय बने दाई भाई ना। माता देवकी मैया के गर्भ से भगवान कन्हैया जो है जन्म लेकर के आए हैं। आकाश से देवता दुंदुभी बजा रहे हैं, फूल बरसा रहे हैं, सब नाच रहे, गा रहे हैं। जन्म लिए हैं कन्हैया हो। देवता मन हे तउन बड़ा प्रसन्न हे, भगवान कन्हैया जन्म ले हे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की, वृंदावन बिहारी लाल की। लगथे तुम्हला भगवान कन्हैया के जयकारा लगाए में भी दुख लगत हे, तकलीफ होवत हे। नहीं तो आवाज इतना रहतिस कि पंडाल ऊपर फेंका जातिस। अब आप मन के चेहरा ल देख के मोला ये लगत हे कि तुरंत तत्काल आरती भी कर दिए जाए। वो तो कोई काकरो ध्यान नहीं हे, वो ओकर संग गोठियाथे हो। एती आहू त देखहू तुमन, वो सड़क पारा वाला मन ला कहा, तुमन एती आहू त देखहू इकर का हे तेली स्थिति। ओ ओकर संग बने बने बहिनी, कोनो फोन ला कोचकथिस हे। हाँ, पूरा ऑल टोटल। भगवान कृष्ण के जन्मोत्सव है आज। चलिए जयकारा थोड़ा जोर से हो, हाथ ऊपर करके बोलो कृष्ण कन्हैया लाल की, वृंदावन बिहारी लाल की, बांके बिहारी लाल की। जन्म लिए है कन्हैया हो, ताता थैया ताता मृदंगा बाजे रे। ताता थैया कन्हैया हो, जन्म लिए है कन्हैया हो। ताता थैया ताता मृदंगा बाजे रे। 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 जन्म लिए हे, जन्म लिए हे ये कन्हैया हो। जय हो। जन्म लिए हे ये कन्हैया हो। ताता थैया कारागार के जितने भी दरवाजा हे, सब बंद हो गया।